शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। मिक्स बाय मनीष आर्या। खा के बताइए भातारा चढ़ल जवानी के अगिया तोरे जरा हौ कि ना। चढ़ल जवानी के अगिया तोरे जरा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। कोरा में तोरा प्यार से कबो धरा हौ कि ना। कोरा में तोरा प्यार से कबो धरा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। ये भातारा चढ़ा हौ कि ना। चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। हमारा से ज्यादा कहबल मुआ तोर मान हो। हमारो बता दे कैसे सतु जवानी के साना हो। तू जवानी के साना हो। हमारो से ज्यादा कहबल मुआ तोरा मान हो। हमारा बता दे सतु जवानी के कैसे साना हो। रोज रोज सैया के डोज तोर बढ़ा हौ कि ना। रोज रोज सैया के डोज तोर बढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताओ न भातारा चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। ये भातारा चढ़ा हौ कि ना। चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। सटत मिजाज कैसे करो तोर गरम गे। हमारा से बात काहे बतावे में लागो शरम गे। बतावे में लागो शरम गे। सटत मिजाज कैसे कर दे हो गरम गे। हमारा से बात काहे बतावे में लागो शरम गे। तू टाइगरवा प्यार के पढ़ाई पढ़ हौ कि ना। अरे कबो प्यार के पढ़ाई पढ़ हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। छौड़ी के किरिया खा के बताइए भातारा चढ़ा हौ कि ना। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।